मुख्यमंत्री भूपेश बघेल नवरात्र परब के प्रथम दिन मां बमलेश्वरी के दर्शन करे पहुंचिस डोंगरगढ़। ये दौरान मुख्यमंत्री ह माता के विधिवत पूजा कर प्रदेशवासी मन के सुख समृद्धि बर करिस कामना। 58 प्रतिशत आरक्षण रद्द होए के खिलाफ आंदोलन करही सर्व आदिवासी समाज। रायपुर म अहम बैठक के बाद लेहे गइस फैसला। 10 अक्टूबर के महाबंद के होही आयोजन। बैठक के बाद सीएम बघेल के आइस बयान, कोनो के नइ कटय हक, सब्बो के हक के लड़ाई एक साथ लड़े के कहिस बात। आरक्षण मामला ल लेके आदिवासी समाज के आंदोलन ऊपर पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह राज्य सरकार ऊपर साधिस निशाना, कहिस, साफ साफ दिखत हे सरकार के विफलता, कांग्रेस पार्टी के होवत हे टुकड़ा टुकड़ा। राजधानी म कई विभाग म बम्पर पैमाना म करे गइस तबादला। कलेक्टर डॉक्टर सर्वेश्वर नरेंद्र भूरे आदेश करिस जारी। शिक्षा, स्वास्थ्य, आयुर्वेद, कृषि, सिंचाई, पशुपालन अउ राजस्व विभाग के कर्मचारी मन के करे गइस फेरबदल। पर्यटन मंडल के होटल म बिकही विदेशी शराब। छत्तीसगढ़ आबकारी विभाग ह दिहिस मंजूरी। मझनिया ले आधा रात खुल सकत हे बार। आबकारी विभाग ह पर्यटन बार लाइसेंस बर विदेशी मदिरा कानून म करे हे बदलाव। एसीबी यूनिट अंबिकापुर के टीम ह कार्यवाही कर अवैध पारितोषिक के मांग करइया बाल विकास के लेखापाल रविशंकर खलखो ल 50,000 रिश्वत लेवत रंगे हाथ करिस गिरफ्तार। कोरबा उरगा थाना क्षेत्र के तिलकेजा गांव म एक छात्र ह अपन अपहरण के रचिस झूठा कहानी। चाकू के नोक म अपहरण होए के छात्र ह प्रिंसिपल से कहिस बात। पुलिस पूछताछ म झूठा कहानी के चलिस पता। परीक्षा ले बांचे बर छात्र ह बनाए रहिस झूठा कहानी। रायपुर के वीआईपी रोड स्थित दिया कैफे म प्रतिबंधित हुक्का सामग्री बिक्री करत अउ रेस्टोरेंट म अवैध रूप से शराब पिलात चार आरोपी समेत कैफे संचालक रवि आहूजा ल करे गिस गिरफ्तार। बिलासपुर तखतपुर थाना क्षेत्र म पत्नी से अवैध संबंध के शक म 50,000 के सुपारी दे के युवक ह अपन ममेरा भाई के कराइस हत्या। 3 दिन पहिली अधेड़ के हत्या कर तालाब म फेंक देहे गए रहिस लाश। पुलिस जांच म हत्या के खुलिस राज।